आहा, ओहो, हा। दिन बुड़गे झुलकी पर गाय, नइ दिखे मयावा रे, जावो जावो रे मोला लगाय रे। हरिया बीजा भी मया करबे, जावो जावो रे मोला लगाय रे। जावो जावो रे मोला लगाय रे, जावो जावो रे मोला लगाय, हो गा मया, जावो जावो रे मोला लगाय रे। दिन बुड़गे झुलकी पर गाय, नइ दिखे मयावा रे, जावो जावो रे मोला लगाय रे। नमस्कार, जय जोहार संगवारी हो, मैं हरव मनोहर अउ आप जम्मो झन ला पता है कि हम अपन चैनल के माध्यम से हमन ह जो लोक कलाकार हवय आप मन के बीच म लाते रहिथन, रूबरू कराते रहिथन। तो आज हमर साथ म मध्य प्रदेश के जतेक भी कलाकार हवय सब एक साथ इकट्ठा होए हवय, इंखर मन के इंटरव्यू भी करे हन अउ बहुत जल्दी ही आप मन ला हमर चैनल के माध्यम से देखे बर मिलही। तो चलो सबसे मैं ह आप मन ला रूबरू करात हव, मिलात हव। तो देख सकत हव अभी हमन ह मध्य प्रदेश डिंडौरी जिला म जो जियो म्यूजिक हवय वहाँ पर हन और साथ म भैया जी हवय आशीष हवय। तो भैया आप मन ह भी हमर दर्शक मन से बातचीत कर रहितेव। जय जोहार संगवारी हो। तो भैया जी मन के स्टूडियो म अभी हमन ह हवन और साथ म हमर साथ में हवय सब कलाकार, सबसे अभी आप मन ला मैं ह रूबरू करात हव, मिलात हव। तो आप मन ह भी हमर स्वागत है आप मन के भी हमर चैनल म बाल कुमार धारवे जी। जय जोहार संगवारी हो। जी, आप मन हमर दर्शक मन ला कुछ कहना चाहव, जैसे आप मन के जतेक भी गीत संगीत सुनन हा, आप मन के चाहने वाला, आप मन के जतेक भी संगीत प्रेमी हवय। सबो मन ला मैं सत नमन करत हौं और प्रणाम करत हौं। जम्मो हमारे संगीतकार हैं और हमारे चैनल ला देखइया और सुनइया, हमारे गीत ला जेन देखथे और सुनथे, सबो ला मैं कोटि कोटि नमन करत हौं। और सबो ला पता है, मैं बाल कुमार धारवे, ग्राम हीरापुर, तहसील निवास, जिला मंडला से और एमपी से बिलोंग करत हौं मैं, हाँ। तो बाल कुमार धारवे जी, आप मन के सबसे ज़्यादा गाना रहिस हवय दिन बुड़गे झुलकी पर गे, जेकर से आप मन ला पहचान मिलिस और सब दर्शक मन ह आप मन ला मया दुलार देइस। तो दर्शक मन ला थोड़ा सुना रहितेव आप मन के ये गीत ला। जी, काफ़ी मया दुलार मिलिस ये गीत मा। ये गीत के चलते मा कतको दूरी दूरी तक मोला जाए आए के अवसर मिलिस और सबो ला मैं धन्यवाद करत हौं और प्रणाम करत हौं और ऐसे मोला चाहत रहिहा। आहा, ओहो, हा। दिन बुड़गे झुलकी पर गाय, नइ दिखे मयावा रे, जावो जावो रे मोला लगाय रे। हरिया बीजा भी मया करबे, जावो जावो रे मोला लगाय रे। जावो जावो रे मोला लगाय रे, जावो जावो रे मोला लगाय, हो गा मया, जावो जावो रे मोला लगाय रे। दिन बुड़गे झुलकी पर गाय, नइ दिखे मयावा रे, जावो जावो रे मोला लगाय रे। एमा मैं अंतरा में एक ठो जोड़े रहे हौं लास्ट में। हाँ। आहा, इदे लालिया और मया टोर के खावा हूँ ना लालिया और, इदे लालिया और मया टोर के खावा हूँ ना लालिया और। परछी में लोटा घनौची में टठिया, सास मांगे पानिया सावत बैरी सोए गए लालिया और। लालिया और भैया टोर के खावा हूँ ना लालिया और, लालिया और रा टोर के खावा हूँ ना लालिया और रे। बहुत ही सुघर आप मन के ये गीत है बाल कुमार धारवे जी, जो जम्मो दर्शक मन पसंद करिस और आप मन ला ये गीत के बदौलत फेम भी मिलिस हवय। धन्यवाद आप मन ला भी। जी। तो संगवारी हो, हमर साथ में हवय मीना यादव जी हवय और रोशनी सयाम जी हवय और साथ में अउ बहुत सारा कलाकार है। सबसे अभी हमन ह एक एक करके गोठ बात करते रहिबो। तो रोशनी सयाम जी, आपो मन के हमर चैनल में स्वागत हवय। जी भैया नमस्ते, आप जम्मो झन ला और जतेक झन पब्लिक मोला देखत हे, उ सब मन ला मैं ह नमन करथौं, कोटि कोटि प्रणाम करथौं। जी, तो आप मन के जो गीत से आप मन ला पहचान मिलिस, हम चाहत हन कि हमर दर्शक मन ला आप ह सुना रहितेव। जी, गीत तो बहुत गाना से मोला पहचान मिले हे, पर मैं ह उहाँ के एक गीत सुनात हौं। जी। कबले मैं आहूँ जाहूँ, कबले भेजाहूँ पाती, कबले भेजाहूँ पाती तोला। अरे जियो के मोबाइल आगे भरपूर नेटवर्क हे, अब चिंता नइ हे राजा मोला। ए राजा मोला गा दे जा मोबाइल नंबर, मन भर के बात करबो ना। ए बइहा मोला गा दे जा मोबाइल नंबर, मन भर के बात करबो ना। ऐसे ही। जी, बहुत ही बढ़िया। वो आप मन के जतेक भी गीत संगीत सुनन दर्शक हे, आप मन के जो मया दुलार करथे, आपके जतेक भी संगीत प्रेमी हे, कुछ कहना चाहा ओमन ला भी आप मन ह? जी, जैसे आज तक मोर गीत ला सुने हव, ऐसे सुनत रहो अउ मया दुलार करत रहो। जी, और संगवारी हो, हमर साथ में मीना यादव जी भी हे। मीना यादव जी, आपो मन के स्वागत हे, अभिनंदन हे हमर चैनल में। जी धन्यवाद, नमस्कार, जय जोहार। जी, आपो मन ह हमर दर्शक मन ला बता रहिथव कि आप मन कहाँ रहिथव, आप मन के जो पॉपुलर गाना हे, कौन सा गाना से आप मन ला पहचान मिलिस, हमर दर्शक मन ला बताथव, थोड़ा गुनगुना दे भी रहिथव। जी, मैं ह तो डिंडौरी जिला में रहिथव और मोर गांव हे दर्री मऊ गांव। अच्छा, तो आप मन के कौन सा गाना से आप मन ला ज़्यादा पहचान मिलिस, आप मन ला फेम मिलिस हवय? दुधरा मा फूल फुलाय, धनकड़ बहेरा माया, लेबे खबर दोनों बेरा हाय रे। मोर पिरोही माया वाले, लेबे खबर दोनों बेरा हाय रे। दुधरा मा फूल फुलाय, धनकड़ बहेरा माया, लेबे खबर दोनों बेरा हाय रे। मोर पिरोही माया वाले, लेबे खबर दोनों बेरा हाय रे। इही गाना ला मैं हा गाए रहेंव। जी, वो आपके जतेक भी दर्शक हे, आप मन के जो गीत संगीत ला मया दुलार देथे, अउ कुछ कहना चाहो उमन ला आप मन हा? मैं हा जतिक मन मोला देखथे, जतिक मन मोला पसंद करथे, मोर गाना ला सुनथे, मोर आवाज ला पसंद करथे, वो मन ला मैं हा इही कहना चाहत हूँ, धन्यवाद। आप मन ऐसे ही मया दुलार बनाए रखो मोर साथ, और ऐसे ही मोला आशीर्वाद देहो, ताकि मैं हा आगे अउ बढ़ सकें, इही चाहत हूँ। जी, धन्यवाद आप मन ला भी हमर चैनल में आए खातिर। और साथ में हमर साथ में हवय संतोष चंदेल जी। भैया, आपो मन के स्वागत हे हमर मन के चैनल में। आपो मन ह हमर दर्शक मन ला कुछ कहे रहिथव। जी भैया, बहुत बहुत धन्यवाद आप मन ला और सब्बो दर्शक मन ला मैं संतोष चंदेल मोर तरफ ले बहुत बहुत धन्यवाद। और मैं दर्शक मन ला से यही निवेदन करहूँ कि मोर जतेक भी गाना आप मन सुनथो, देखथो, तो आप मन मोर गाना ला आशीर्वाद दो, बस यही निवेदन है दर्शक मन से। जी, तो आप मन के कौन सा गीत रहिस हे जो दर्शक मन ज़्यादा मया दुलार देन हे, आप मन बताए रहिथव? जी भैया, मोर एक ठो गीत पारस स्टूडियो पेंड्रा ले रिकॉर्डिंग होके आ रहिस हवे। जी। तो आप मन थोड़ा से गा के सुना रहिथव। जी भैया, ओला मैं आप मन और सब दर्शक मन ला सुनात हूँ। ए सांभर सिधोली पिपरिया म, वो पिपरिया म, तोला झुलना झुलाहूँ, तोला झुलना झुलाहूँ डोंगरिया म, वो डोंगरिया म, चले आबे तैं रानी, चले आबे दीवानी, करमा नचाहूँ पिपरिया म वो। चले आबे तैं बाई, करमा नचाहूँ पिपरिया म वो। जी, बहुत ही सुघर आप मन के ये गीत है संतोष चंदेल जी। और हमर साथ में अउ नवा पहुना है भैया, आप मन ह अपन परिचय दे देते। जी भैया, नमस्कार। माइक लगो। सबो देखइया सुनइया संगवारी मन ला सादर नमस्कार, जय जोहार हे मोर। जी, आपो मन के जतेक भी गीत संगीत सुनन हा, जो दर्शक हे, ओमन ला आप मन अउ कुछ कहना चाहा? जी भैया, देखइया सुनइया सभी दर्शक संगी संगवारी मन ला मोर कोटि कोटि नमन प्रणाम हे और सादर नमस्कार हे। जी, आप मन के कौन सा गाना रहिस हे जो दर्शक मन ज्यादा मया दुलार देथे, आप मन अभी थोड़ा सुना रहिथव? जी भैया, यही जिया म्यूजिक स्टूडियो डिंडौरी से मेरा एक गीत है, जेन ला मैं गुनगुना के सुनात हूँ आप मन ला। झुल झुल के रेंगना गोरी हिरनी जैसे चाल, झुल झुल के रेंगना गोरी हिरनी जैसे चाल, पतली तोर कमरिया तोर गोरे गोरे गाल, तैहा होगे 16 साल, तैहा दिखाथस कमाल, तैहा आ जाबे वो बुलदा मोर गाँव मा घूमे ला, तैहा आ जाबे वो बुलदा मोर गाँव मा घूमे ला। जी, ये गीत है। जी, धन्यवाद आपो मन ला हमर चैनल में आए बर। अउ हमर साथ में एक विशेष पहुना है भैया, आपो मन अपन पर। तो संगवारी हो, अभी आप मन ह देखे हो कि हमर साथ में मध्य प्रदेश के डिंडौरी जिला और मध्य प्रदेश के मंडला जिला के कलाकार मन ह रहिन हे, जेखर मन से हमन ह गोठ बात करे हन और साथ में हमर मन के इंटरव्यू भी कंप्लीट हो चुके हे। बहुत ही जल्दी आप जम्मो झक ला इंटरव्यू वीडियो देखे बर मिलही और जितना भी मन अपन जो संगीत के सफ़र रहिस हे, कैसे मन शुरुआत करिन और कैसे करके इतना आगे बढ़िन हे और आप मन के बीच में आप मन के मनोरंजन के लिए मेहनत करके आप जम्मो झक के लिए गीत संगीत लाइन हे, सब अपन जो सफ़र रहिस हे इंटरव्यू में बताए हे, जो बहुत जल्दी आप मन ला देखे बर सुने बर मिलही। तो संगवारी हो, अभी हम जम्मो जतेक भी कलाकार हे ओखर मन साथ डिंडौरी में इकट्ठा होए हन, जो जिया म्यूजिक हे वहाँ, और बहुत ही अच्छा लगिस इन सबसे मिल के, और हमार जो निवेदन रहिस हे स्वीकार करिन, भैया इंटरव्यू करबो, ऐसे करके मैं छत्तीसगढ़ से आए हुए हँव। तो सब आइन, अपन मया दुलार देन और बहुत ही बढ़िया लगिस हे। जतेक भी कलाकार हे इंखर मन से मिलिस हे और मोला भी बहुत अच्छा लगिस आप मन के मध्य प्रदेश आके डिंडौरी जिला में, साथ में ही बहुत ही इंखर मन के मया दुलार मिलिस हे। तो संगवारी हो, आप जम्मो झक ला जइसे पता है कि मैं ऐसे ही लोक कलाकार मन से मिलाते रहिथँव और इंखर मन के जो भी हाल चाल रहिथे और जो भी रहिथे दिनचर्या, इंखर मन अपन चैनल के माध्यम से आप सबके बीच में लाए के प्रयास करते रहिथँव। तो आप मन ह जरूर हमर चैनल ला सब्सक्राइब कर ले रहिहव, बेल आइकन ला दबा ले रहिहव, काबर के ऐसे ही कलाकार मन से जुड़े हुए जानकारी देखे बर और सुने बर आप मन ला मिलते रही। तो भैया, आप सबो झक अउ कुछ कहना चाहो आप मन के जतेक भी दर्शक हवय उमन ला? आप सबो झन ला जय जोहार, नमस्कार। हमन सबो कलाकार मन के तरफ से धन्यवाद। आप मन ऐसे ही मया दुलार बनाए रखो, ऐसे ही हमन ला आशीर्वाद देत रहिहो कि हम सबो कलाकार मन आगे बढ़ सकी। और यही चाहत हन हम कि आप मन के आशीर्वाद हमर साथ बने रहे। और हमर भैया मनोहर पटेल जी, इखरो चैनल ला सब्सक्राइब करो, लाइक करो और शेयर करो और शेयर करो और बेल आइकन के बटन ला क्लिक करो। आपो जम्मो झक ला धन्यवाद। अउ संगवारी हो, ये सब म सबसे ज़्यादा हमर सपोर्ट रहिस हवय भैया आशीष के, एखर वजह से ही आज हमन ह सब मिल पाए हन और ये इंटरव्यू कंप्लीट हो पाइस हे। तो आशीष भैया जी, आपो मन ला बहुत बहुत धन्यवाद कि आप मन के बदौलत आज हम सब कलाकार मन से रूबरू होए। आप ला बहुत बहुत धन्यवाद भैया, मोर बात ला मान के आप मन इतना दूर छत्तीसगढ़ से आके हमार गांव बस्ती आजू बाजू आखा पाखा के भाई बहिनी मन के इंटरव्यू ला ले आओ, तेखर लायक आप ला भी सादर प्रणाम है। और हमारे बीच के सबो कलाकार ला बढ़ाए बर दर्शक मन से निवेदन है कि आपके चैनल मनोहर पटेल जी ला जरूर सब्सक्राइब करो, लाइक करो और बेल आइकन घंटा ला जरूर दबाहो। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय मध्य प्रदेश। जी, धन्यवाद भैया जी, आपो मन ला। तो संगवारी हो, ऐसे ही मैं हा हमर मध्य प्रदेश और छत्तीसगढ़ के लोक कलाकार मन ला आप सबके बीच में आते रहिथँव, मिलाते रहिथँव, तो आप जम्मो झक सपोर्ट करहव हमर चैनल ला। तो चलो फिर मिलथन नवा कलाकार मन के साथ, तब तक के लिए आप जम्मो झक ला जय जोहार हवय।